नासिर उमरकोट जे क़दीम शहर सूफ़ी फ़कीर राजा रस्ते ऐं बोदर फार्म खे ॻंढींदड़ लिंक रोड हंधा उखड़ी विया। रोडनि जी मरम्मत न थियण सबबि रहवासी तकलीफ़ुनि खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहिनि। जानिब दिलवानी जी रिपोर्ट। फार्म वेझो तालका उमरकोट जे तारीख़ी शहर सूफ़ी फ़कीर राजा रस्ती ऐं बोदर फार्म खे जोड़ींदड़ मेन तोड़े लिंक रोडनि जी सालनि खां मरम्मत न थी सघी। बोदर फार्म वाया वलीदाद पली ऐं छतू पली खां राजा रस्ती ऐं सूफ़ी फ़कीर खां बोदर फार्म ईंदड़ मेन तोड़े लिंक रोडनि जी 25 खां 30 सालनि जो अरसो गुज़रण बाद मरम्मती कमु न कयो वियो, जंहिं सबबि ॼाणायल रोड हंधा उखड़ी विया ऐं रहवासी सख़्तु ॾुखाइनि खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहिनि। इन हवाले सां इलाइक़े जे मौजूद शख़्सियतनि शहरियुनि आवाज़ न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त बोदर फार्म खां पंहिंजो राजा रस्ती हिन विच में क़दीमी ॻोठ अचनि था, जी बकापली ॻोठ अचे थो, उनखां पोइ असांजो ॻोठ अचे थो खान साहब तमोन पली। इहो रोड इंतिहाई ख़राबु आहे। हिते जा जेके मरीज़ खे असां मीरपुर ख़ासि या हैदराबाद वठी था वञूं त उन्हनि जी अधु खां घणी हालत हिन रोड जे करे ई ख़राबु थी वञे। हीअ रोड 5 खां 7 किलोमीटर आहे, जेको 1975 टू 1976 में ठहियो। शहर राजा रस्ती इलाही क़दीम शहर आहे, उन जी हालत इंतिहाई ख़राबु आहे। उनमें इंटर माण्हू थिए थो त माण्हू खे लॻे थो कि गंदे जे ढेर या गटर नाले में असां ढहिया आहियूं। के वापारी आहिनि, ॿिया दुकानदार आहिनि, उन्हनि खे इलाही परेशानियूं थियंदियूं ख़ासि करे बरसाति में। ऐं रोड इंतिहाई ख़राबु आहे, उते हादसा थियण जा चांसिस इलाही आहिनि ऐं हादसा थींदा बि आहिनि। सो इन करे असांजो हीउ पैगाम आहे सिंध गवर्नमेंट खे, फेडरल गवर्नमेंट खे, त इहे असांजूं बेसिक्स नीड आहिनि, इहे पूरियूं करियूं वञनि। राजा रस्ती जो जेको रस्तो आहे, राजा रस्ती खां बोदल फार्म ॾे माण्हू हितां वेंदा आहिनि, कुंडरी ॾे माण्हू हितां वेंदा आहिनि। ख़ासि करे जेको मेन रोड मीरपुर ख़ासि खां हीउ रोड लहे थो हेठि, हीअ असांजे लाइ वॾो आज़ाब बणियलु आहे। कारोबारी माण्हुनि लाइ त हीउ वॾो आज़ाब बणियलु आहे, बल्कि हितां खां जेके मुसाफ़िर मटनि था उन्हनि जे लाइ पाण ॾिसी सघो था, हीअ गाॾी मटे पई, तव्हां ॾिसी सघो था, हीअ गाॾी पूरी अंदरि हिन खॾे में लटिजी वरी ॿाहिरि निकिरे थी। ऐं हिते जा तक जा चूंडियल नुमाइंदा हिन ॻाल्हि खे को इशू कोन था सम्झनि, छो जो हू वॾियुनि गाॾियुनि में चढ़ी अचनि था। हीअ आज़ाब जेको आहे असां ग़रीबनि लाइ बणियलु आहे। मुंहिंजो दुकान बि हिन रोड जे पासे मंझि आहे। हिन रोड ते 35 साल थिया आहिनि जीअं इन खां अॻु जो ही रोड ठहियलु आहे, पर हिन जी मरम्मत कॾहिं बि कोन कई वई आहे। चूंडियल नुमाइंदा वोट वठण जे टाइम ते ईंदा आहिनि, उन खां पोइ असां कॾहिं बि चूंडियल नुमाइंदे खे ॾिठो कोन आहे। 30 साल खां वठी हिन जी का मरम्मत कोन थी आहे। असीं रड़ियूं करे थकी पिया आहियूं, पर केरु ॿुधण वारो कोन्हे। हिते मस्जिद जेका आहे, जामे मस्जिद आहे, उन में माण्हू जेको निमाज़ अचनि था उन्हनि खे ॾाढी तकलीफ़ थिए थी, कपिड़ा पली थी था वञनि। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त तक जे चूंडियल नुमाइंदनि सिंध हुकूमत खे घुर्जे त निशानदेही करायल रोडनि जी मरम्मत जो कमु कराए रहवासियुनि जा बुनियादी मसइला हल कया वञनि। कैमरामैन टीम सां गॾु जानिब दिलवानी, आवाज़ न्यूज़, बोदर फार्म।